मारेंगे, इंडिया के अंदर घुस के मारेंगे। तो थोड़ा बहुत ट्रेलर दिखाया, आज दिखाएंगे फिर साहब। डंडा लगा दिया, बोला कि बस अमन चाहिए हमारे को, अभी तो हम घुस के मारेंगे अंदर। पाकिस्तान जिंदाबाद, पाकिस्तान जिंदाबाद। इंडिया रात के अंधेरे में पाकिस्तान जी मस्जिद ऐं मदरसन, पाकिस्तान जे मदरसे ऐं मसाजिद ते हमलो कयो आहे। हीअ इंडिया जी बुज़दिली आहे, जेको हिन रात जे अंधेरे जे अंदरि पाकिस्तान जे अंदरि अची हमलो कयो आहे मस्जिदनि ऐं मदरसनि ते। इंडिया खे इंशाल्लाह इहा भूल आहे। इंशाल्लाह असां हिन जो जवाबु अञा बि ॾींदासीं। इंशाल्लाह इंडिया यादि रखे, टाइम असां तय कंदासीं ऐं इंशाल्लाह असांखे जिते ज़रूरत हूंदी, इंशाल्लाह त असां इंडिया ते हमला कंदासीं। हम ये इंडिया के जो बुजदिल हमला किया है रात को हमारे सोते हुए, हम इसके ऊपर बहुत मजम्मत करते हैं। पाक फौज के साथ इंशाल्लाह शाना बशाना खड़े होंगे। हमारे जो मुल्क के ऊपर उन्होंने सोए हुए मस्जिदों के ऊपर हमला किया है, मदरसों के ऊपर हमला किया है, बच्चों के ऊपर जानलेवा हमला किया है। हम ऐसा काम नहीं करेंगे। इंशाल्लाह इनके जवानों को मारेंगे। हम ऐसा बुजदिलाना हमला नहीं करेंगे। हम दिन की तारीख में हम उनके साथ, हम शाना बशाना फौज के साथ खड़े होकर उनके साथ हम उनका डट के मुकाबला करेंगे। पाक फौज जिंदाबाद, पाकिस्तान जिंदाबाद। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हीउ जेको मोदी जा जेके इरादो आहे, असांजे पाकिस्तान ते जेको हमलो कयो आहे, असां पाक फ़ौज सां गॾु आहियूं ऐं पाक फ़ौज असांजी जेका हर वक़्तु तयारु आहे। बॉर्डरनि ते असांजा जवान तयारु आहिनि। मोदी जो इहे जेके नापाक इरादा, असीं इन जा ख़तमु कंदासीं। मोदी जो त औलाद आहे न वाठो, जेको हिन जो को औलाद कोन्हे, खदड़ो आहे, खदड़े जो औलाद कोन्हे ऐं हिन खे ख़बर कोन्हे। उन्हनि इंडिया जे मानि खे उन्हनि जा घर उजाड़णु चाहे थो ऐं उहो होश जा नाख़ून वठे, खदड़ा, तो में आहे छा? न तुंहिंजो औलाद, न अकल, वाठा, तूं मुल्कनि खे विड़ाए ऐं अवाम खे माराइणु चाहीं थो। अब्दुल्ला, जो मोदी ने रात पाकिस्तान के ऊपर जो ये अटैक किए हैं, मदारिस के ऊपर, मसाजिद के ऊपर जो हमले किए हैं, हम उसकी भरपूर मजम्मत करते हैं। अपनी पाक फौज के साथ हम खड़े हैं, ये बच्चे भी खड़े हैं। हम इंशाल्लाह पाक फौज के साथ देंगे। अगर उसने ज्यादा ही हरकत की तो हम इंशाल्लाह भरपूर जवाब देंगे। हम अपनी फौज के साथ खड़े हैं।